चालू करो मर्द भाई हमरा के गोरी आवत हो हां तो कम कहनी हां कि लंगाड़ा बिलंगाड़ा साग रोटी को अफवा को पता ना बंदूक लेके लो आओ ई बंदूक वाले गुफा गलो आ जहिया जइबू ससुरारी बोलती तो लोग कहित कि नाम नियम दो चार गो ऐसा कलाकार बलो हाँ कि शुरू करे के नाम से कार्यकर्ता के द्वार पर लेट से पहुंची लो हाँ कि केहू हमरा शुरू ना करे तो हम शुरू कोई नहीं भाई हम अपन का जान के बन हम शुरू कोई नहीं समय से आई बाद में चालू करो मर्द भाई हमरा के गोरी आवत हो हां तो हम कब कहनी हां कि लंगाड़ा बिलंगाड़ा साग रोटी को अफवा को पता ना बंदूक लेके लो आओ ई बंदूक वाले गुफा गलो पटना फूफा गलो पटना पैसों लेता रहे कर अच्छा निर्गुण गौल है बाबा के नाम पर तब बाबा के नाम पर कुछ शोक व्यक्त करो हाँ बाबा के नाम पर तो हमारा के सारा बोलले हाँ जोगिंदर बाबू कहीं ना कहीं वहाँ के दामाद लगो वहाँ के कहने के ब्याजी अश्लील नहीं खेगावे तो कोई बेर माना भइलो तो ये कहते रहे कि हम काहे अश्लील बोली उनका के काहे हम बोल जाई हमर सास ससुर लागेलन देखी मनो लोग करता हां कहते काहे करी आई तब सास ससुर ना है बबुआ ना सार ससुर ना मिला जिला के तू हमार अजिया ससुर लगल तबे तो गरिया बता अजिया सार हमनी के तू गोला होत रहे न तो पहले लोग गीत गावत रहे गावन आज हमरा कितना गोलिया देले हम पहले गाड़ी ना चलत रहे ना हमरा के धनजी चाचा कहत रहन कि गाड़ी ना चलत रहे ना पहले गीत के जवाब गीत से देते कैसे कैसे कि पति के मरम अरे सती जली है आ घर घूमनी में हरिया का जानी कि पति के मरम होय सती जानी है ए भैया घर घूमनी में हरिया मर्दा के मरम हई मर्दा जानी है हई मऊगा ही जारावा कारा बाबा के पुत्र बानी हमारा पवन चाचा हाँ पवन मतलब हवा हवा से ही जीवन है हाँ पवन चाचा अपना बाबूजी के नाम पर 100 रुपए दिले बानी हाँ हार्दिक हार्दिक अभिनंदन पवन चाचा बबो सोचे तो इनके हमरा श्राद्ध करिया क्रिया में हाँ अलबो तो दुगला ब्यास आई रहलन सो भोलवा तो कम दुगला रहे लेकिन मुकेश लोथवा ई जाने कि 100 गो दुगला मरल तो अकेले सरवाई है जन्म लेके दोगला के सार बहु दोगला के सारों के ओए होए और कहे के बाका ए बबुआ पवन चाचा सच बोले आदमी खराब होला सच जे बोली न भैया
मुंह पर बोली Yes. बाकी सच बोला आदमी खराब कबो ना हो जैसे नारियल देखो ऊपरवा करे रहेला आ भीतरवा मीठ रहेला तो सच बोलेला आदमी मुंह पर बोली बाकी सोचबो तो तहरा खातिर कही ना बाकी रू आदमी खराब नहीं खे ना जोगिंदर फूफा जी बोलनी है तू फूफा कहे के चाही तो तू पाहुन कहला हाय बताओ रे ओकरा बहिन के कहियो तोरा तू बताव तो उनका बहन के करिए बता केकरा करिए हमरा तोरा छोड़ बहन के देला। छुदो काला गोजे रे बकलोल कहि के जोगिंदर फूफा बात कहनी होते वहां के कहनी है तो साचा बने लयदार बने के ब्याजी गारागारी नहीं खे करे ना तई कहता कि हां नहीं करिए बाहु ससुर जा हो बहन छुदो जा और सरवा बारे हम तो पूरा ले ले मो हर भाई का बात कि सच बात बोलला पा अरे बोले लू वही ठीके यार के प्यार देत मारू अरे गोदी में बही राजा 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 यार के हो भैया के काम क्रोध मद लोभ इनकर यार हई भैया लोग बा ना इनकर यार हई भैया लोग बा ना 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 हमनी के भैया देहिए में यार बा हां हमनी के देहिया में काम क्रोध मद लोभ ईर्ष्या कि हमरा के गरियावत रहन तो लोग हा सुने आइल बा हाय को तो गरियावला पर हमरा पैसा मिलता है हमरा दीपक रहो हमरा दीपक भैया पुरस्कार दिले बना अपना बाबा के पुण्यतना के नाम पर बाबा को लोगे बा पैसा अच्छा मुकेश भैया तू हमरा के गरियावत रह चाहे हम तहरा के बोलत नहीं त हमरा घर के लोग सुने आइल बा हाय तारा घर के लोग सुने आइल बा तब बतावा कर्जकर्ता लोग कल का कही गांव में का ऊ तो कुछ ना बोले कि चलो हम पैसा देले माने ब्यास बोले नहीं कैसन लेकिन लोग का कही उनका के का कि का कैसन ब्यास भोले टुनटुन ब्यास यहाँ के बनहात रहले हां टुनटुन भाई इनका से बहुत सुंदर ब्यास बहुत बढ़िया ब्यास हो फालतू बेचारू बोले वाला ब्यास नहीं इनका से बढ़िया बड़े बढ़िया 12,000 वाला ब्यास फालतू तू अपने आप के ब्रांड में सब बनता 1500 में मजिल गावेला ते ब्यास बनत होई से 1500 में मजिल गावेला 12,000 का ब्यास ये बिहान कही लोग भगवा कि ना भगवा ऐसा भोला भनरिया तो ठीके रहे बाकी लंगड़ा सरवा साफ पकड़ा देलो गांव के लोग कही कि हे पवन चाचा भोला भंडरिया करियाठा ठीक रहे बाकी लंगड़ा ससुरा एकरा के धर ए बबुआ सच बात बोलला पर बोले लू वही ठीक है यार के प्यार दे तुम्हारू गोदी में वही ठीक है ऐसे कहीं कि हाथ गोर बन के जहिया हाथ गोर बन के जहिया हमारी हो वही दैबू ससुरारी तारा के फालतू हम ना बोलम तारे बतवे के लौटाई